पति प्रदेश में बाड़े घरनी घर में बाड़ी मर्दा से अपना फोन पर बतियाओ तरी का तरीके बोल बुआ फागुन में बुझाता कि अब नहीं आइबो कहले कि रुपया कमाए दो घरे तो आज ना तो कहियो अइबे नु करब मेरा रे कलस की ना ई कोनो माने ना भई ई जदी जनती त हम तारा के गवना खाती माना क देले रहती असो के फगुआ हम नहीं हरे में मना लेती कहले कितना का बेचैनी बे कलस की मेहरारू माने कोनो गाय भैंसियो कह तरह की बेचैनी का बा मेहरारू माने गाय भैंसियो ई खूटा पे बांध देनी भरनाथ गवत चला देनी खा के घायल बिया ना ये बलबुआ ए बरा बकरी कोकरी खाती है त 6 महीना पर में मियाए लगती है हई दे रोज अन्न खाता ई कुछ कही कि ना कही रोज जूस चला ई तरह नहीं खे बुझा कले कि पागल हो होली में ना आई चैत में ना आई 6 महीना साल भर में आई नो मेहरारू कलश के आइए के का करबो अब तारा बुझाते नहीं खे आधा काला पर मरद बुझे पूरा काला पर तो बरद बुझेला यानी पूरा काला पर बैल बुझ जाला मरद तो पहले आज में फोन के जमाना हो गइल बा पहले जना घरी मोबाइल ना रहे चिट्ठी लिखाए उहो 90% मेहरारू निपड़े रहत रही से चिट्ठी लिखवाई लोग दूसरा से कोनो लइकन के धक जन पढ़े लिखे वाला बा ओकरा से लिखवाई लोग कि बबुआ तनी हाल समाचार फलानवा के पापा भेरी चिट्ठी लिख दो तो दूसरा से चिट्ठी लिखवावे के बता भीतरिया बात ना नु बताइलो तो हमें अंतिम में कह दिलो कि लिख दी हो कि थोड़ा लिखना ज्यादा समझना तो मर्द बुझे है कि भीतरिया बात का बा हां अब तो जानिए कि तो वह मेहरारू कलश की जाए बोलबुआ जब खोलिए के तारा से कह दे त तारा में अब बैल में कोनो अंतर ना रह जाए हां पूछत रे कि बोला आखिर मजबूरी का बा बोला तो कह तरीका कि चढ़ल अरे जब से फागुन खौले तहरा पखू अब का कही कि हम कितना दुख में बाजी आई दुख जब तू ना बुझबो तो दोसर के बुझिए मती लगा चढ़ल जब से फागुन खौले तहरा पखून जब से फागुन खौले तहरा पखून चढ़ल जब से फागुन खौले तहरा पखून जब से फागुन खौले तहरा पखून रंगवा लागल रही अपना साया साड़ी रंगवा लागल रही अपना साया साड़ी में अभिया लागो प्रिया तहरा पीछे साड़ी ए बोलो बुआ जनती कैसन बाड़ो हाथना तारा से नेहे ना लगौती सच हूँ के बाड़ो अपना मनवे के राजा सच अपना मन के राजा बाड़ो हम उनको लोग खातिर कुछ करो
साचहू के बाड़ा अपना मनवे के राजा तबे दे तारा दुल्हन के साजा साचहू के बाड़ा अपना मनवे के राजा तबे दे तारा दुल्हन के साजा कहा तरीके बोलो बुआ अब तारा से कैसे अपन दिल के दुख कही साचहू के बाड़ा अपना बनवे के राजा तबे दे तारा दुल्हन के साजा हमरा तो बुझाता कि कोनो मंगजारी कोनो रानी तारे के अपना जाल में फंसा ले अना तो ऐसे तू ना करता अभी पहल के फगुआ है आए फगुआ में तू ना अइल एकरा मतलब कहीं अझुराइल बाड़ो ऐसे लागे जैसे लागल ऐसे लागे जैसे लागल बाड़ो रानी लागे पिया कारी तरीके बोला बुआ कि जनती सतई बता ससुराल आईती असो के होली नहीं हर में जनती सतई बता ससुराल आईती जनती की है से हमरा के दुख तकलीफ देबो है से हहरइब तो हम काहे के जाईती राजा जी का करे जैसे हाथना दिन मनल हाथना बरिस हो जा बीतल एक बरिस और सही एक बरिस और हो जे रहती नैहर में है दुख तना होई भोजन करा के अब उपास से छोड़ देलो ए बलबुआ नैहर में लन दला दवाई थी रंग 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 रंगावा वही लगी तो तारा बोले लिस्ट ऐसे हां मुआ में लगो ऐसे तारा का मन कोई लगी तो तारा बड़े तो मत बोल हां बोलबे ठीक है लेकिन बुझाई के पूरे में बोल जनती सतई बता ससुराल आईती असो के होली नहीं हम मनई कितनी को मिले न करा तनिको मिले न करार बेकरारी में तनिको करार नहीं मिला तेरा जी तनिको हाँ तनिको मिले न करार बेकरारी में अगिया लागो पिया तहरा कारी बजर परो पिया तहरा
संग दिल में आदरणीय रामाशंकर शेषा जी की तरफ से बहुत बहुत रुपया का पुरस्कार आशीर्वाद स्वरूप हार्दिक हार्दिक प्रणाम नमस्कार जयकार करते नहीं सोनू संग दिल में हाई नयन कर तब तरो अवतारे राजा राम शंकर गलिया रंगल नहीं धाके अकवारी में गाल रंगाई नहीं बलबुआ गलिया रंगल नहीं धाके अकवारी में तय किया तारा रहले ना रहले हमरा कौन फायदा बा जब फागुन में एक हाला रंग ना लगैलो ते हमरा का बुझाता एको हाली ना कि हम सुहागिन बनी कि भागिन बनी कहतरी किया किया अरे लागो पिया तहरा पिचकारी अब जोर अब परो पिया तहरा पिचकारी में किया लागो पिया तहरा पिचकारी अब तनी एगो ब्रज के होरी लेला सखी लोग मैया जसोदा से जाके कन्हैया के शिकायत करता आ का कहता लोग बबुआ ई ब्रज के होरी है बाबा ही जसोदा हरि देख तोर नट खट हे भैया जसोदा कन्हैया बहुत हमनी के परेशान करता रे पूछा तरी कि का करता रे तो सखी लोग गोपी लोग कहता का कि जसोदा अरे देख तोर नट खट चुनरी भिजो लाल संस्कार में निकाल बन जो बबुआ के पापा जी पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन बा का कइले सखी लोग कहता मनियो के दी जात रही जमुना जल भर जात रही जमुना जल भर जात रही जमुना के
अगर भैया जसोदा तू गवाही चाहता रू तो गवाहियों दिवा दे लोग बाग देखले बा हाँ देव पुछाई पंकज वसुधरी से देव पुछाई पंकज वसुधरी से फिर बबुआ के पापा जी तमाम कलाकार के सैकड़ों सैकड़ों हजारों रुपए के पुरस्कार दे करके सम्मानित कर रहा बानी यह भाव हो यह प्रेम हो सब लोग पुरस्कार से सम्मानित करेंगे देव पुछाई पंकज वसुधरी से देव पुछाई पंकज वसुधरी देखला मजूर कातिमा देखला मजूर कातिमा अरे मोरी रे मोरी मैया देखला मजूर कातिमा जसोदा देख तोर लट खट चुनरी भी दौलत मो